हम है नेचुरल ब्यूटा। अरे हितवा, तोरा जैसन आदमी के न दिखाई देता। नमस्कार, प्रणाम, जय जय श्री राम। तो आज हम बात करे वाला बानी एगो ऐसन क्रिएटर के बारे में जौने के बारे में अगर तुम लोग जान गए लो सच्चाई तो जूता निकलवा लो गोड़ से। तो चला आज के बकचोदी स्टार्ट कर लो पूरा परफेक्ट के साथ। अरे देख लस का पहनले बानी तहनी के जूड़ी रे शकल देख लू हस। हम है नेचुरल ब्यूटा। ए इंसान के जे जानता जे नहीं जाना तो ओकरे जानकारी खातिर हम बता दी। ई हवे नेचुरल ब्यूटी के भतार और कृष्णा जे के सार नेचुरल ब्यूटा। एकरा अंदर जोन नेचुरलिटी बावे, नेचुरलिटी जोन ई जोन नेचुरलिटी बा का कही भाई। ए नेचुरलिटी के पीछे बहुत गजब के कहानी बा। काहे के तो हम प्लास्टिक सर्जरी नाम तो सुन लो के बा कि बदसूरत आदमी के अंदर अगर प्लास्टिक सर्जरी कर दिया जाता तो खूबसूरत हो सकता। लेकिन इस सरवा पहले से बदसूरत रहबे कैल, लेकिन ई कहलस ना हमें खूबसूरत ना और ये हमके बदसूरत बनावल जा। डॉक्टर से कहलस, डॉक्टर कहलस तब तो प्लास्टिक हटावे के पड़ी। तब प्लास्टिक सर्जरी करके ना डॉक्टर झाट के सर्जरी कैले से चेहरा पर, तब जाके या तना नेचुरलिटी एकरा मुंह पर जोन देखत रहलो ई नेचुरल ब्यूटा भइल बा। आ नेचुरल ब्यूटा में तनी हमरो योगदान बा। काहे के योगदान में हम कैले बानी दान में का कैले बानी झाट दान। क्या बात कर रहे हैं? का रे नेचुरल ब्यूटी ऐसन केक खाए के मिलल होई तोरा कर ओकरा कहाँ मिलल लो? तू तो लोग से मांग के खा ले खूब। अभी कौना एंगल से केक लागता तोहर लो बताओ लो। माने केक लागता? अरे एकर बहिंचे तो 32 रुपया किलो के चीनी आ 5 रुपया के चंपई रंग पैकेट के बनावल गइल बा। एक केक ना बोलल जाला बेटा, एके बोलल जाला हवा मिठाई, जौन मेला में 5-5 रुपया में लकड़ी में लगा के खोस के देहल जाला लइका संग के। हे नेचुरल ब्यूटी के डोले ला खजाना केतना के कैले बिया दे के दीवाना। बिया बेशरम हो करे ना शरम हो, बिया बेशरम हो करे ना शरम हो, कहेले कि हमारा ना गम बा। त नेचुरल ब्यूटी कहता हे मार दी सटा के नेचुरल ब्यूटी गरम बा। एकर जोन गायकी बा भाई उ गजब के गायकी बा। काहे के एकरे गायकी के डॉक्टर सुन लेले बा, डॉक्टर एके दवाई घोषित कर देले बा। काहे के मिर्गी में पहले चप्पल जूता मोजा सुनावल जात रहे, लेकिन ए बेरा के डेट में अगर केहू के दौरा होता ओके एकर गाना सुनावल जाता। रंबा हे मार दी सटा के नेचुरल ब्यूटी गरम बा। अब ऐसा आदमी तहे कहीं भी दिखाई देता रहे तो सबसे पहले गोड़ में से जूता निकाल लो। ओकरा बाद से जूता निकालला के बाद मारल मत, पहले एकरा के पानी में भेगावल। ओकरे बाद से करम सुल्तान, अबे रुक। ए सुल्तान, क्या कर रहा है? अबे लगता है अबे लग रहा है। छोड़। आज के बकचोदी हम यही समाप्त करता नहीं। वीडियो कैसा लागल लाइक कर लो और कमेंट करके बताओ लो और चैनल को सब्सक्राइब कर दो लो।